कोरबा शहर के दर्री डेम समेत कई जगह के सड़क पाछू कई बछर ले बहुत ज्यादा खराब हे, जेला लेके जन संगठन के कार्यकर्ता मन कई बार आंदोलन कर चुके हे। तभो ले कोरबा के प्रशासन अउ जनप्रतिनिधि मन ये कति ध्यान नइ देवत हे। एकरे बर जन संगठन के संयोजक विशाल केलकर के नेतृत्व म कई नव युवा साथी मन संग दर्री डेम के ऊपर अउ बुधवारी बाजार ले घंटाघर रोड म खड़े होके नारा लगात विरोध प्रदर्शन करे गइस। प्रदर्शन म युवा मन नोट के बदला वोट खरीदे अउ वोट बेचइया मन ल कोरबा शहर के बर्बादी बर जिम्मेदार ठहराए हे अउ कहना हे कि चुनाव के समय महिला मन भी वोट के बदला म ढोल, मजीरा, बर्तन, दरी आदि मांगथे, जेकर वजह ले जनप्रतिनिधि मन ल काम करे बर दबाव नइ डाले जा सकय। जन संगठन के कार्यकर्ता मन ये विरोध के माध्यम ले जागरूक करत हुए अपन वोट ल झन बेचव करके अपील करत हे, ताकि भविष्य म जनप्रतिनिधि मन के जवाबदेही सुनिश्चित होय। विरोध प्रदर्शन म विशाल केलकर, इब्राहिम खान, मनीष राजवाड़े, विशाल उपाध्याय, निखिल समेत नव युवा साथी मन शामिल होइन। बछर ले कोरबा जिले के सड़क ह पूरा खराब हो गए हे, पूरा जिला टापू बन गए हे। हमन यहाँ ले चांपा नहीं जा सकन, हमन यहाँ ले अंबिकापुर नहीं जा सकन, बिलासपुर जा नहीं सकन, रायपुर जा नहीं सकन। तो एखरे खातिर जो है रोड बनाए खातिर हमन आंदोलन करत हव, 3-4 साल से लगे हव। पर हमन ला समझ आथे कि एमा जे गलती हवे, तेहा आदमी के भी है, आम आदमी के भी है। नेता मन जो है खरीद लेथे वोट ला, और आदमी मन जो है बहुत ही सस्ते में अपना वोट ला बेच देथन। बाद में नेता मन ला बोल नहीं सके कि हमर काम कर देवो, बोल करके हमन लोग के, जनता मन के जागरूकता खातिर ये प्रोग्राम चलात हैं। में हमन 3 दिन दर्री डैम, क्योंकि सबसे खराब सड़क जे हवे कोरबा के, वो दर्री डैम के है, जबकि दर्री डैम पूरा छत्तीसगढ़ के शान है। तो सबसे खराब सड़क दर्री डैम के है, ओखरे खातिर हमन 3 दिन वहाँ प्रदर्शन किए हैं। पब्लिक के अच्छे प्रतिसाद मिले हैं। पब्लिक बोलत हन कि अब हम पैसा में नहीं बिकें। तो देखो अगले बार के कैसे का होही। और एकर बाद हम आज कोरबा सिटी में केसीसी के पास खड़े रहेन, बुधवारी के पास, वहाँ भी रोड काफ़ी खराब है। भ्रष्टाचार के वजह से 2 महीना में वहाँ के सड़क उखड़ गए हैं। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।